कसं एक फंक्शन जो नैवेद्य जावक जाल्यार सोरे तांदूळ जावोवपाची। आज आम्ही कुकर अंतू 10 मिनट भितरी सुरेशीत कशी करची म्हणून पळया। 2 नमून तांदूळ येता, रॉ राईस आणि स्टीम राईस। नैवेद्य करूक रॉ राईसाची जाय। रॉ राईस पळोवच्याक धवे असता, स्टीम राईस पळोवच्याक चिकेची हळदवे असता। हांगा जनरल लाग कसं म्हणारी अर्ध ग्लास तांदूळ काढारी, त्यांचे सेम ग्लास अंतू ताजे डब्बल आणि चिक्के चड उद्दाक। अर्ध ग्लास तांदूळ 2 जणांक पावता। कुकर अंतू असल एक बाउलन घालनो शीत करतस अश केल्यारी करपता म्हणून एक टेन्शन असना। 100 ग्राम सोना मसुरी रॉ राईस 2-3 वेळा धुवून घेऊया आणि एक बाउलन घालून घेऊन डबल बशी चिक्के चड उद्दाक। हांगा 4 लिटरचे कुकर यूज करतस। मुळा एक रिंग घालून घेऊन 1 ग्लास उदक घाला पुरा, चड उदक घालचे नाका। बाउल दवरतना ताजे सुत्तू चिके गॅप असू का प्रेशर कुकराचे गॅसकेट घालून त्या चिके वल्ले करून बिगील घालून घेऊन मीडियम फ्लेम अंतू 3 बिगील घालून घेवका करेक्ट 1 मिनिट जाता। रॉ राईस चिके चड शिजल्यारी मुद्द जाता, स्टीम राईस तशी मुद्द जायना। लाईक मऊ जावक जाल्यार 3 बिगील काढला पुरो, चिके पटपटी जावक जाल्यार 2 बिगील काढला पुरो। पटपटी शीत 10 मिनिट भितरी रेडी जाता। पळ्या उद्दा तशी असा, जल्दीतले उणी उद्दा घाला जाल्यार हे आमगेल्या आमचे वसरेंदो सबसे इजिएस्ट रेसिपी म्हणून सांगितलं। आमगेले व्हिडिओज तुमकां इष्ट जाल्यार शेअर करेन ती, आमचे वसरीक सबस्क्राईब करणे जाल्यार सबस्क्राईब करेन ती। तुमकां हांव नेक्स्ट व्हिडिओन मेळटा। बाय बाय, टेक केअर।